थोकन भूतहा असन हे कि डरवाहा ए मन ह। झूला डहार मत जाबे, वो अपने अपन हालथे। रेती न पटक दिही। गुमनाम है कोई, बदनाम है कोई। नमस्कार, जय जोहार संगी हो, मैं डॉक्टर पुनीत सोनकर अउ आप मन बने हो उतलंघा न्यूज़ के साथ। आज हमन चर्चा करइया हन सुहासिनी जॉर्ज जी ले, जेन ह छत्तीसगढ़ी फिल्म मिस you more sweet heart में हीरोइन के मम्मी बने। हीरोइन के मम्मी यानी कि चुलबुली कैरेक्टर हे हीरोइन के, जइसे आप मन ला पहिली भी बताय रहेन हमन ह, ओकर मम्मी बने तो बहू 100% चुलबुली होही अउ कुछ न कुछ तो बात होही ओकरो में। तो आज चर्चा के शुरुआत करथन हमन ह miss you more sweet heart में हीरोइन के मम्मी सुहासिनी जॉर्ज जी से। सुहासिनी जॉर्ज जी, आपके स्वागत हे हमर स्टूडियो में। अउ आपसे ये जानना चाहबो कि ये फिल्म में खास बात का रहिस हे आपके लिए? सबसे पहिली तो मैं जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ जइसे कि डॉक्टर पुनीत सर ह बोलत हे कि ये पिक्चर के बारे में का खास बात हे, त इशिका जेमा हीरोइन के भूमिका निभाए हे, ओखर मम्मी के रोल करे हौं मैं, ओखर माँ के रोल करे हौं। अउ मतलब एमा काम करत हुए बहुत मोला एक अलग तरह के अनुभव महसूस होइस, काबर कि बहुत सादगी के साथ एक जो ओखर परिवेश जो देखे बर मिले हे एमा इशिका के, हीरोइन के, ते एकदम मतलब ओला देख के अइसे लगथे कि एक साधारण परिवार के लड़की हे, गांव के जइसे लड़की रथे, ओखर वेशभूषा सब कुछ। लेकिन जो फैमिली जो रथे, जो परिवार जो रथे, ओखर से बहुत संपन्न परिवार के लड़की रथे वो ह। लेकिन ओखर परिधान जो वो पिक्चर में जइसे पहिने हे, तेला देख के अइसे मतलब सोच में पड़ जथे कि हमन ओखर मम्मी, मैं बने हौं, ओखर चाची हे संगीता निषाद, हमन एकदम, हमर मन के जो वेशभूषा हे ना, वो बिल्कुल अलग हे। लेकिन ओखर बिल्कुल विपरीत जो हमर बेटी जोन हे, वो एकदम सादगी के साथ बड़ा ही मतलब सिंपल रथे वो ह। त थोड़ा सा एक ओखर पीछे भी बहुत बड़े, अब स्टोरी पिक्चर हे, जब एमन देखही त तो जानही गा कि एमन एखर देरानी जेठानी ल देखबे त एकदम सेठाइन असन दिखत हे, अउ ये लड़की कइसे अतना सादापूर्ण एखर परिधान हर। त हमन सुने हन कि फिल्म में पुनर्जन्म के कहानी हरे, त इशिका के आपके कौन से जन्म में का करे रिश्ता में रहे हो आप मन? आपे बताते हो बढ़िया फोरिया के। नहीं, त इशिका हा जो ओखर पहला जन्म जोन होय रथे, तेमा ओखर माँ रथौं मैं हा। अउ जेन आप मन तो अब स्टोरी के आधा बताई दे हो, एखर सस्पेंस ले ही पूरा हमर पब्लिक मन ला बता दे हो, त फिर कुछ चीज सस्पेंस भी रहना चाहिए। लेकिन एमा ये हे कि मैं ओखर पहली जन्म में माँ रथौं, अउ जब ओखर पुनर्जन्म होथे, त ओहा फिर स्टोरी हा थोड़ा सा ट्विस्ट लेथे ओमे। जी, जी। अउ ये भी हे कि फिल्म ह 29 दिसंबर के जम्मो छत्तीसगढ़ में रिलीज होवइया हे, त जम्मो दर्शक मन ला हमन अपील तो करते हन कि आप मन सब झन थिएटर में आओ, पिक्चर ला देखो, मजा लो, काबर कि पुनर्जन्म के कहानी हे। अइसे भी हिंदी फिल्म में भी बहुत कम पुनर्जन्म ऊपर फिल्म आए, अउ जोन आए ते सुपर हिट अउ बम्पर हिट आए। त हमन यहू कामना करत हन कि आपके फिल्म सुपर हिट अउ बम्पर हिट होही। मगर हमर दर्शक डहर ले भी कई ठन सवाल आथे, त सुहासिनी जॉर्ज जी, हम आपसे जानना चाहबो हमर दर्शक मन के लिए कि आप मन के जन्म करम कहाँ होए रहिस हे? पुनीत जी, मोर जन्म ह तो रायपुरे में होए हे, अउ सब दिन के मैं ह रायपुरे में पले बढ़े हूँ। इहें मोर स्कूलिंग वगैरह भी यहीं होइस, अउ यहीं मोर शादी वादी भी यहीं होइस, अउ आज मैं दादी बन गे हूँ, है ना, अपन रियल लाइफ में। तो आज पूरा परिवार के साथ मैं इहें रायपुरे में बसे हूँ, अउ फिल्म ला त मैं देखथस बहुत थोड़ा, ओतका ज़्यादा मैं फिल्म नहीं कर पाओं, काबर कि एक स्कूल से भी मैं एसोसिएटेड हूँ, तो स्कूल ला भी देखे ल पड़थे। तेखर पाए जब भी मौका मिलथे, मोर पहली पिक्चर जेन बंदना करे रहे हूँ, तिहू ल अइसने दिवाली दशहरा छुट्टी के बीच में करे रहे हूँ, है ना, ओमा त मोर नेगेटिव रोल रहिस हे। ये पिक्चर में जोन माँ के रोल करे, इहू ला बिल्कुल दशहरा दिवाली के छुट्टी मिले रहिस, ओला हम धमतरी में शूट करे ल गे रहेन, त बिल्कुल एला बाहर मौका एक चीज अउ जानबो कि आप मन ह कला के क्षेत्र म कब से जुड़ा हो वइसे? काबर कि पहली आप मन लोक कला, लोक संगीत ले जुड़े रहे हो, तेकर सेती बाद में फिर आप एक्टिंग के तरफ रुख करे हो, तो वहू यात्रा के बारे में हमर दर्शक मन ला बताते हो। बिल्कुल सही कहे हो आप मन कि गायकी के क्षेत्र में तो मैं बहुत टाइम से जुड़े हूँ, अउ लोक कला मंच में मतलब अइसे कोई हमर आर्टिस्ट नहीं जेकर साथ मैं लोक कला मंच में परफॉर्म नहीं करे हूँ एज अ सिंगर। अउ ओखर बाद अपन खुद के एक ठन एल्बम मैं ह बनाए रहे हूँ, महमाई सिंगार। अउ ओमा मैं अपन गाए गीत ला, ओमा मैं अभिनय भी करे रहे हूँ। त वहाँ से ना मोर अंदर जब वो एल्बम ला देखे हूँ ना, त मोला अइसे लगिस कि यार मैं अभिनय कर सकत हूँ। अउ इत्तेफाक से मोला ब्रेक भी मिलिस, संतोष जैन जी ह मोला चांस दिस, त ओमा बतौर, ओखर पहिली जो छोटे-छोटे, जो पहिली एल्बम के दौर रहिस हे, तेमा जो छोटे-छोटे कैरेक्टर मैं बहुत अकन करे हंव, मोला खुद याद नहीं है, लेकिन बड़ा पर्दा में मोला फर्स्ट टाइम ओमा चांस मिलिस। अउ बचपन से एक ठो शौक रहिस हे कि बड़ा पर्दा में एक ठो मोला काम करना है। अउ मतलब अभिनय के क्षेत्र में अंदर एक ठो दबे हुए इच्छा तो रहिस हे कि मौका मिलतिस त जरूर करतेंव कहिके, अउ मौका भी मिलिस, अउ ये पिक्चर आत हे तेकर मोला बहुत खुशी। देखो, मिस you more sweetheart film जो अभी आत हे 29 दिसंबर के, जम्मो छत्तीसगढ़ मा अउ जम्मो सिनेमा में आप मन के नजदीक के आप मन सब झन देख सकत हो। पर भी हमन लगातार बात करत हन सुहासिनी जॉर्ज मैडम ले। मैडम, एक चीज अउ बताबो कि आप छत्तीसगढ़ी पिक्चर अउ भी करे हो, कुछ फिल्म ला प्रोड्यूस भी करे हो, जी। तो वो का संस्मरण ला आप मन हमर दर्शक मन ले शेयर करते हो? बिल्कुल, प्रोड्यूस भी करे हूँ, लेकिन वो पिक्चर अभी अधूरा है, है ना। हमर एजाज वारसी सर के बारे में जानत हव, कोविड में बहुत अकन हमर कलाकार, कला के क्षेत्र के बहुत अकन मन ला हमन खो देन। सबे ला हमन श्रद्धांजलि नमन जरूर करे हन, बिल्कुल, अउ बिल्कुल। ये हमर फर्ज भी है। अउ अब प्रयास जारी है कि वो पिक्चर लग के आ जाए, तो बहुत अच्छा बात है। अगर वो आप मन के कुछ सपोर्ट भी, आप मन भी कहत रहे हो कि सपोर्ट करबो कहिके, तो कुछ आप मन के भी सपोर्ट मिल जाए, तो वो पिक्चर मन रिलीज होही। सपोर्ट, मतलब ओमा करे हंव मैं, हाँ। अउ वो मोर बहुत, ओमा जो कैरेक्टर एक थ्री स्टार इंस्पेक्टर रथंव मैं, ओखर बर पता है मैं बहुत वेट लॉस, 16 किलो मैं वेट लॉस करे रहे हंव ओमा। वो मोर बर बहुत चैलेंजिंग रहिसे, काबर कि वर्दी में अउ प्रॉपर वो गेटअप बर मोला बहुत मेहनत करना रहिसे, वो पिक्चर में बहुत मेहनत करे हंव मैं, हाँ। ये तो होइस बात आपके पिक्चर के, जैसे मिस you more sweetheart, ये फिल्म के लिए भी कुछ ऐसे कहानी घटना होही, जेन आप ला बिल्कुल याद होही अउ नवा चीज होही, ओला हमर दर्शक मन ला बताते हो आप मन? मतलब शूटिंग के दौरान कुछ, हाँ, कुछ घटना का घटना। कहा था, हाँ। कॉमन होइबे करथे ना, हर फिल्म के शूटिंग में कुछ न कुछ होथे, तो आप मन के संग भी कुछ होय रहिस होही। ये पिक्चर के बस मोला एक ठन बात याद है कि एक ठो गाना है जेला नाइट में हमन शूट करे रहेन, अउ काबर कि अब पुनर्जन्म के पिक्चर या आप मन बताई दे हव, त वो थोड़ा सा बंगला जिहाँ हमन शूट करे रहेन, ते ह थोकन भूतहा असन है कि डरवाहा मन ह कि रात कन उहाँ भूत निकलथे, परेतिन आथे, ऐसे वैसे कहिके अब्बड़ डर लगे, त नइ करन कहिके दू चार झन भाग घलो गे, नहीं हमन नइ करन कहिके। त तभो ले कइसनो करके भाई ये पिक्चर ला, गाना ला शूट करनाच रहिसे। त हमन अब कइसे करबे, अब कैरेक्टर में हन त शूट तो करनाच हे। त रात कन ना अब्बड़ डर लगे, कोनो कहे वो झूला डहार मत जाबे, वो अपने अपन हालथे, सीढ़िया ऊपर छत में झन चढ़बे, नहीं त परेतिन ह पटक दिही। त वो, अउ सही में पुनीत सर, वो बाथरूम डहार हमन जान, ऐसे लगे कुछ गाड़ी पीछू, बारी डहार कुछ कुछ, मतलब एक ठो आभास होय कि कुछ तो भी है, मतलब ना एकदम बहुत डर डर के तभो ले गाना ला हमन शूट करेन रात कन। नहीं, कहि सकत हन कि का पुनर्जन्म में भी ना भूत प्रेत वाली बात होथे, तो उसने टाइप के फीलिंग आत रहिसे होही। नहीं, वो सही फीलिंग आए भाई, वो है ना एक अजीब सा, मतलब जो आसपास के जो मतलब एम्बियंस वगैरह भी जो क्रिएट करे रहिन ना वो गाना बर, त मजा भी आए। और डर भी लागे। रात कन के दो चार ठन रील घलो बना डरेन, गुमनाम है कोई, बदनाम है कोई, इंस्टा में डाले बर मटेरियल तो मिल गे, लेकिन साले ना कहीं न कहीं डर घलो लगे कि कुछ घटना मत हो जाए, कुछ वैसे मत हो जाए। लेकिन बहरहाल गाना बहुत अच्छा शूट होइस अउ बहुत बढ़िया गाना है वो। रात को जो सॉन्ग ओमा शूट होए, एक फैमिली ड्रामा है ओमा, बहुत बढ़िया है। देखो दर्शक संगी हो, हमर जैसे फिल्म लाइन में कहावत है ना, हमन भूत प्रेत ऊपर, अंधविश्वास ऊपर कब्बू बात नहीं करन भाई, ये ला हमन बढ़ावा भी नहीं देन, ये ला दबा के रखे के हुए, सच्चाई नो है। काबर कि आज वैज्ञानिक युग हरे, ये युग में ऐसा अंधविश्वास ला माने वाली बात नो है। मगर का है, हमन फिल्म वाला हन, हमन दोनों चीज ला दिखाथन, रात के अंधेरा ल भी दिखाथन और दिन के उजियारा ल घलक दिखाथन। वैसने दोनों पहलू होथे लाइफ के, जीवन के, तो वो पहलू है। तो ये चीज हमन सिर्फ मनोरंजन के हिसाब से गोठियान बताएन। और आप मन ला सब ला बार बार बोलत हन कि miss you more sweetheart film 29 दिसंबर के जम्मो छत्तीसगढ़ में रिलीज होवइया है आपके नजदीक के सिनेमा घर में, तो आप मन देखे झन भूलो। और मैडम, हमन आप मन से भी चाहबो कि आप मन अपन फिल्म के लिए दर्शक मन ला का का अपील करना चाहो? मैं यही बोलना चाहूँ अपन सबो दर्शक मन ला कि ये पिक्चर बहुत अच्छा बने हे और ओखर जैसे कि पुनर्जन्म के एखर कहानी है और पारिवारिक फिल्म है, एमा रोमांस है, एमा एक्शन है और जैसे कि पुनर्जन्म के है तो थोड़ा थोड़ा ओमा बहुत एक्साइटमेंट भी है और सस्पेंस भी है। त ये पिक्चर ला जम्मो संगवारी मन जरूर देखे बर आहू और मोला पूरा यकीन है कि ये फिल्म आप मन ला बहुत पसंद आही। बहुत प्यारा एमा संगीत भी जो दे गे हे, ते ह बहुत जबरदस्त हे। त ये पिक्चर के जैसे कि नाम है miss you more sweetheart, त आप मन से, मोर दर्शक मन से मोर यही गुजारिश है कि ये पिक्चर ला आप मन मिस झन करू। एला जरूर देखे बर आहू, अपन मया दुलार दू। अतके कहना चाहत हूँ। जय जोहार। जय जोहार संगी हो। तो आप मन सब मन ला झारा झारा नेवता है 29 दिसंबर के मिस you more sweet heart. एकर निर्माता हरे चंद्रशेखर चौहान जी ह, अउ फिल्म के डायरेक्टर घलक हरे। संगे संग में बहुत झन कलाकार मन ह काम करे, जेन मन ह छत्तीसगढ़ी में बहुत बड़े मुकाम है, ओकर नाम है, दाम है, सबो चीज है। जैसे ये हीरो है फिल्म के भूपेश चौहान जी, ये नवा तो हरे मगर बहुत सारा फिल्म यहू करे। संग में सीका यादव जी है, पुष्पेंद्र सिंह जी है, योगेश अग्रवाल है, क्रांति दीक्षित जी है, संगीता निषाद जी है, शाहरुख खान है, लक्की रघुवंशी है, ऐसे बहुत झन कलाकार है जेन मन ह टॉप के नाम में है। आज ओकर सबके दर्शक, फैन फॉलोइंग सबो झन है। तो आप सबो झन ह देखे ल झन भूलो, miss you more sweet heart, 29 दिसंबर के आपके नजदीक के सिनेमा घर में। जय जोहार संगी।